छत्तीसगढ़ सरकार के पढ़ाई तुंहर दुआर के तहत चलाए जावत मोहल्ला क्लास योजना के निर्देश ल ताक म रख के कोरिया जिला के बड़गांव कला संकुल अंतर्गत ग्राम पंचायत मनिहारी के प्राथमिक विद्यालय म शिक्षक मन लगातार मनमानी करत हे। हालत अइसन हे के चौथी कक्षा के छात्र अपन नाम घलो नइ लिख पात हे, जेकर ले सरकार के करे तमाम वादा खोखला नजर आथे। कोरोना काल म शिक्षक मन ल स्कूल परिसर अउ संबंधित गांव म जाके मोहल्ला क्लास ल लेके निर्देश दिए गए हे, लेकिन क्षेत्र के कई शिक्षक मन ये निर्देश के उल्लंघन करत हे, जेकर ले लइका मन के भविष्य अंधकारमय होवत नजर आथे। गांव म दूर-दूर तक नेटवर्क नइ होए ले ऑनलाइन पढ़ाई नइ होवत हे। ये गांव विशेष पिछड़ी जनजाति बाहुल्य क्षेत्र हे। ग्रामीण मन के कहना हे कि गांव म दूर-दराज तक नेटवर्क नइ हे अउ न ही कोनो के पास एंड्रॉयड मोबाइल हे, जेकर चलत आज तक मोहल्ला क्लास नइ लगिस। ये बारे म एबीओ ह कहिस के जांच के बाद शिक्षक मन ऊपर कार्रवाई करे जाही। मोहल्ला स्कूल नहीं लगता है, ना स्कूल लगता है, टीचर लोग भी नहीं आते हैं और गुरुजी लोग भी नहीं आते हैं। 6, 5वीं, यहाँ का गुरुजी नहीं पढ़ाते हैं, नहीं आते हैं, ना चपरासी लोग नहीं आते। 26 जनवरी में झंडा फहराया गया, इसके से पहले भी स्कूल बंद है, अभी भी बंद है, और टोला मोहल्ला में भी नहीं लगता है, ना शासन ध्यान देता है, ना मास्टर ध्यान देता है। हम कैसे करें? हमारे बच्चे इधर उधर घूमते रहते हैं और घूमेंगे जब तक सरकार ध्यान नहीं देगा और मास्टर ध्यान नहीं देंगे तब। संकुल केंद्र बड़गांव कला के कुछ स्कूलों में मोहल्ला क्लास न चलाए जाने के संबंध में हमको सूचना प्राप्त हुई है। हम मोहल्ला क्लास के संबंध में समीक्षा बैठक में हमेशा संकुल शैक्षिक समन्वयक से समीक्षा करते हैं। उनके बताए अनुसार तो माने मोहल्ला क्लास संचालित है और उनका जो जानकारी है सीजी स्कूल पोर्टल में आ रहा है, पोर्टल के माध्यम से मॉनिटरिंग करते हैं, लेकिन आप लोगों के विजिट में जो है बंद होने की सूचना मिली है। इसकी हम परीक्षण करके अगर नहीं कर रहे हैं तो उनको हम मोहल्ला क्लास चलाने के लिए प्रेरित करेंगे और काम करने के लिए उनको बोलेंगे।